वेलकम बैक नाज़रीन। बुलेटिन की बाकायदा शुरुआत कंदासीं अहम ख़बर से। MNA आसफ़ा भुट्टो ज़रदारी पीपल्स पार्टी अॻवान नज़ीर हुसैन जी लाॾाणी ते अफ़सोस जो इज़हार किया है। आसफ़ा भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त नज़ीर ऐं भुट्टो ख़ानदान जो ॾिहाकनि ते ॿधल एहतराम ऐं वफ़ादारी जो रिश्तो हुयो। नज़ीर हुसैन नंढपिण खां आख़िरी साह ताईं भुट्टोइज़म सां पंहिंजी वाबस्तगी खे निभायो। मरहूम पीपल्स पार्टी ऐं मीडिया विच में राब्ते जी पंहिंजी ज़िम्मेवारीअ खे बहितरीन तरीक़े सां निभायो। नज़ीर हुसैन जड़न बहादुर ऐं बेलोस जियालनि जे विछोड़े जो ॾुख विसारण जोॻो नाहे। अहम ख़बर अवां सां शेयर करे रहिया आहियूं। MNA आसफ़ा भुट्टो ज़रदारी जो पीपल्स पार्टी अॻवान नज़ीर हुसैन जे लाॾाणे ते अफ़सोस जो ॾुख इज़हार कयो आहे। आसफ़ा भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त नज़ीर हुसैन ऐं भुट्टो ख़ानदान जो ॾिहाकनि ते ॿधल एहतराम ऐं वफ़ादारीअ जो रिश्तो हुयो। नज़ीर हुसैन नंढपिण खां आख़िरी साह ताईं भुट्टोइज़म सां पंहिंजी वाबस्तगी खे निभायो। मरहूम पीपल्स पार्टी ऐं मीडिया विच में राब्ते जी पंहिंजी ज़िम्मेवारीअ खे बहितरीन तरीक़े सां निभायो। नज़ीर हुसैन जड़न बहादुर ऐं बेलोस जियालनि जे विछोड़े जो ॾुख विसारण जोॻो नाहे।